करे छिए? आ गेलिए फोन धरबै छलिए किनका? अपना गांव का अपना बहन के फोन करे छलिए मेला में आवे ले। शिवरात्रि मेला छिए ना? ओ शिवरात्रि मेला आ गेलै एते नजदीक हमरा त याद हो नै छले। अहाँ के तो नहीं याद रहैया कखनो घुमत घुमत त फुर्सते नहीं होय। अहाँ के त याद कत से रहत? मेला छिए त कहलिए कि दोनों बहन जेबे शिवरात्रि मेला में घूमबे। सुनो ना की पैसा दियो ना। पैसा त अभी नहीं छे। ये हमरा पीठ चढ़ जाइए यहाँ पर जखनी पैसा मांगे छी तखनी कहे छी पैसा नहीं छे पैसा नहीं छे। हम ना उ सब बुझब। हम ए बेर जेबे त जेबे शिवरात्रि मेला देखे ले। चुपचाप पैसा दियो। मेला में की रखल छे? आइ सब जाय छे उनते घूम फिर के चल आ छे। पाई के कोन जरूरी जाब हूं घूम फिर ले चल आ। ना हमर बहिन आइते हमर भौजाई आ रहते त तकरा कुछ देबै ना खरीद के मेर ले। सब दिन तक खरीदेबे करते मेला में जाब घूम के चल आ। मेला में रखले की नहियो देखबे त चलते। आइ ना त मर्दावा नहीं छिए जे लोक बुते जेबी में हेबे करते रुपया घुम आबे कोनो छोरा एगो पान खिया देते चले। त पाई नहीं छे त हम कता से लाब? जत्ता से आन के दियो अहाँ दबबै न तन बुझ जाइयो घर में नहीं घुसा दम रहते। पाई नहीं छे हम कता से लइए पाई? जत्ता से अहाँ लाइयो हमरा पाई दियो मेला देखे ले जाइबो। लाओ नहीं मोबाइले बेच दे। ना हमरा से कथि से बतिए यो की हमरा चाहिए पैसा। ये पाई नहीं छे हम कता से लइए? जत्ता से अहाँ लाइयो अहाँ लेबै त लेबै हम कुछ नहीं सुनेला। आई बेर नहीं देखू मेला हम अगला बेर अहाँ के नीक जगह दिखा देब। हमरा नीक जगह अगला बेर नहीं देखै हमरा खराब जगह आई बेर देखै छै। आई बेर के शिवरात्रि के मेला हम देखबै त मार के दे दे। मोगिया कितने जिद्दी छे आ पैसा कत से लइए? कतो नहीं कतो तो जुगाड़ कर ही पड़ते बुझाए। अब पुरनका परंपरा अपनावे। ठीक छे हम कतो से जुगाड़ को खोलावे छी। ठीक छे काम कर लो पैसा लग हम घर लाइते मेला चल जेबे। कितने मेला आवे छे ई त मेला ला हमरा पैसा कत से लइए? मुगियो बड़ा दीदी बाबू ओ पैसा दह न। की भेल रे? ओ पैसा दह न। की करबी पाई? ओ कनिया जेते मेला देखे। ओ जुगाड़ करो न पाई कत से। ओ हमर बाप दादा जे छले पहले के हां उ एकदम पूर्वजे से चोर छले। चोर छले हो फेमस केना हो? हो ये कदीवा जे काटे गेले ना। हां हां से कदीवा कटल के गिरले ना सियोतर में टांग चार के मर गेले। देह पर गिर गेले त टांग चार के मर गेले। आई ला के ताक दिल तइला फेमस हो। फेमस हां ओ टांग चार के मरे तइयो फेमस। हां रे। अच्छा तोहर बाबू यानी कि हमर दादा उ केना फेमस होले? उ कदुआ नहीं होय। हां ओइ में ओकर ई फंस गेले लत्ती में हो त मर गेले त जीवा के उ एना ताक दिल के वो फेमस हो गेले। आई होस दादो फेमस होले दादा के बाबू वो फेमस होले। हां तू केला ने फेमस होला हो? रे बउआ हम जे अथी कटहर काटे गेलियो ना। हां से हमरा डार पर गिर गेलो। उहे चलते तू नेंगलाय छ हो। हां से उहे दरी ओइ दरी हम फेमस नहीं भेलियो। त तू बाबू सब छोड़ा पैसा के केना जुगाड़ होते से कह। पैसा के चल न त कोनो घर में चोरी करबे ना त हम तोरा ला के देबो कनिया के मेला दिखा दी है। आई बेर तू फेमसो हो जेबा। चल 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 केकरा हिया चोरी करबे से कह न। तू मखला हिया चोरी करिया। हम कवन भाई हो ने डीजे वाला। हां ओकरा घर में चोरी करबे। ए त ठीक से जाइयो। ओकरा घर में एते पाई रहे ठीक हो जा छियो। गमगिया जगह गरम पानी करने गए बाप रे गे फाड़ने जाया दे हाथ गए की करियो? गे मरल के 5-5 आदमी एक के बेर में। ये माई देखी भागल हम गए हमरा से के गे सुन बाप रे बाप
सासे आंख मुंह फोड़ दल कह गे गे मगिया गरम पानी से कनी सेक न गे बाप रे यो कतना मारला कियो जहाँ ता मरल के देखे छिए को कपूरा में छोड़ल के ये भैया कतिला मारला कि हम तोरे चलते चोरी करे गाल चल चोरी शिवरात्रि मेला देखे जे तो पैसा लाना के लिए डीजे वाला घर में चोरी करेला हमरा तोड़ दूंगा मार के सब तोड़ देलके तोरा तक कपड़ो छोड़ देलका हमरा तक वो सब फाड़ के छीन सरवा तोरा एक रति इलाज नहीं कि बुरसुर में चोरी करके तोरा कन्या के देत का तू ना कहला हो कि मत ये दल के कि पापा चला ना हमर कन्या देते शिवरात्रि मेला देखेला चुप भ जाते हम गरम पानी लगा सेक दै छियै ओ दर्द होए हो मर जो कन्या तोरा ठीक भेला हां बड़ा दर्द होए हो की होयो रे ओ मरल कैसे फूलल जाए बड़ दुखाए हो पानी में लौ सरवा तेरा और तोड़ दे लाउ से साइड दे छियै तोरा कारण हमरा ओकरा घर में सीधा रखल चलेला से वो डर पर आ रे क्या हो गया गया रे दुखाए गए बाबूजी अरे तोरार के की भेलो रे की भेलो रे तोरार के ना किया करे छ तू सब की कहू आके ई हमरा कहल के हमर कन्या जेते शिवरात्रि देखेला से पापा चल ना चोरी करेला से हम स्पीकर वाला घर में गेलिए ना से हमरा ढाल पर स्पीकर गिर गेले से अरे तोरा कमा के नहीं खा होय छ जे चोरी करे छ एकरा न कहियो कि बुढ़ के कहा तू सब मान ले दे दासा लक दे दासा एहन सुंदर दे दासा लक अच्छा चोरी करे छ एकरा से अच्छा नहीं लगे छो आउ नहीं चोरी करे कहियो अब देख ले के सुंदर दे दासा कमाए वाला दे दासा लक तू सब चोरी करे छ अच्छा नहीं लगे छो चोरी नहीं करिया एकरा समझा दियो आप 2 रुपया कम में कमा लेकिन मेहनत करके खा हां मेहनत चोरी नहीं करो बाबू चोरी नहीं करिया देख छो बदमाश हमारे MCB मैथिली चैनल के लाइक शेयर कमेंट और सब्सक्राइब जरूर करू अहाँ सब।